राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, अर मंडास्यां आली लुगाइयां नै, सब नै राम राम भाई। आओ, पहले न्यू ठोकर नहीं खाया कर, राम राम लिया कर। हाँ। और भाई, इब शुरू ना करया तमने? ए जाओ, 9 बज रहे, के बात हुई या? अच्छा। बाठा ले लेना, भाज की मंगा ले, वरना इसका तो दुकान पर तो। हाँ, बस तो फिर के जरूरत सै क्या है की भी। तो भाई, वीडियो शुरू होण लाग रही है, कन तक घर तो सीत लेण आ रही थी, उड़ा तक करी नहीं। झाड़ू झूड़ू काढ़ आई, दूध गरम कर आई, चा पाणी बना पी I और लट्टू तार के ले आई। तराई काज लाग गई नहीं हूँ, तड़के जाड में ऐसी बंधी के साथ जमी पाव है, बर्फ सी नलकियां की, न्यून तो न्यून छेड़ी, अर वा कट दे टूटी, तो वा दिन में देखांगे मखा। अर फिर पाणी भी सीळा ठरदा पावे नहीं हो, कभी पाणी तनी वाई हो जा, पाणी भी उसाए ठरे, वा और भी करड़ी हो जा, तो वो सौदा छेड़या नहीं है। और इब के मैं लाग रही हाँ, काल तो मीनड़ खातर काढ़ी है गाजर पाक कंता ने, आज निखिल खातर काढ़ण लाग रही है समित्र, और फिर मन्ने भी साहिल खातर कुछ करके देणा। लाडू है, खाया करे साहिल, गाजर पाक खाया ना करे। तो कपिल अर जब आए थे उनकी घाल के दे दिया था बेसन के लाडू और गाजर पाक थोड़ा बहुत, जब थोड़ी गाजर थी, घणी बढ़िया कोनी आ रही थी। और ईब घालांगे साहिल के। और आंधी चल है कसूती तेज जमा जोर की, एक नंबर की। उड़ा भी इतनी बाल लग गए समित्र, नहीं देखी है। ये क्लिप बच रही है भाई सांझ की, कपड़े कपड़े धो के सुखाए थे। और के करूँ थी मैं, हाँ बताऊँ थी, कंता समित्र बैठी थी जबकि उस टाइम की से सांझ हो रही थी, तारे तुरे भी कोन थे कपड़े मने। और 4, 4:30 का टाइम था, फिर यो खटोला और उरान ले आई, एक या खाट रे एक खटोला, ये इसे परमानेंट हो गया अड़ जमा कती सही। हाँ, चा लेके आई थी उन बालकां की, बताऊँ थी। फिर कंता ने समित्र ने पी, वा उस वीडियो की क्लिप रह रही थी, चा छाणू थी जब। फिर उड़े ते के शुरू तो या हो ही रही थी वीडियो, फिर बड्डी घणी हो थी, मखा चलिए फिर और दूसरी में जोड़ लेंगे। तो छात पर चढ़ रहे थे बालक रे, मखा नीचे उतर आओ, चा पी लियो। बोले, हम नहीं पींदे काकी, पी पै लो तम। ठीक, मखा भाई। आड़े यो पाणी इतना खिंड गया जिसका कोई ठिकाणा नहीं, टैंकर में चलण लाग रहा था भीतर, और भीतर उसमें तो स्टोर में तर कित कित रा पकड़या, इसने गाल में आके डटया यो। आज लग भी ना सूख्या है, इतना हो गया कि जाडा है, जाडा में सूखे भी के था। फिर भाई जड़ा पांच सात लुगाई बैठ जा, रोड़ा महफिल ना जमे, या तो हो ही कोई नहीं सके। फिर कंता ने दिख गया श्यामी खड़्या पूरी गाल का, आखिरी में जेठ उसका खड़्या। वो छोरा हंसण लाग्या, दादी बोल्या डाठा क्यों मारे है? बोल्या भाई मेरा जेठ खड़्या है। समित्र बोली, ए भाई जेठ हूँ ही कम है, जीजा से बोल्या, छोटी छोटी थी बोल्या ये, इन मेरा ब्याह होया जब। फिर मखा वे ब्याह में हंसण लागे, जीजा था, मखा म्हारा घरां थे जब, इब तेरे देवरा का आगे, जीजा के भाइयां का आगे, तो मखा जेठ बन गया। बोले, ले वा थारी मर्जी बेबे। बोला, कट्ठी आई थी के दादी? हे बावला, बोला, कंता बोली, कट्ठा कुण आवा था? अगली मन्ने बताओ यार। अच्छा। और धीमा तो है नहीं तुम्हारी। दादी राम राम, ताई राम राम। राम राम बेटा, राम राम। अरे भाई, बारू मैं इसका ब्याह में 1 महीने की थी। अरे भाई, इसका ब्याह में छठी क्लास में। फिर तुम दोनों आने की बात हो। हम बड़ा बहुत फर्क होगा। हमारा फर्क से। कितना? उम्र का नहीं मेरा साल, मतलब ब्याह 5 साल पाछे होया था। 5 साल पाछे ब्याह होया था। हाँ। तो बहू का कोनी बेरा भाई, रजन का अर मेरा से 2 साल का फर्क है। उम्र का? तो फिर तुम भी आने की होगी। धनु को करोगी, अगली 7 साल छोटी हो तो। इतनी कोनी, इतनी छोटी कोनी। रजन तो 5-6 साल छोटी होएगी। ना, इतनी कोनी। इतनी छोटी लिया कर, बराबर की यार बहू तो। क्या है? छोरा और छोरी का 4-5 साल का फर्क तो होए है। ये भी करे हो तो। हाँ। तेरा 10वीं करी हो। हाँ, 10वीं तो आठवीं। आठवीं में था, सातवीं में था। अच्छा, छोटी है भाई वो, बड़ी है। तो बहू तो छोटी है, करे। लाल सिंह, छोटी है। तेरी भी सुना दे। ब्याह में कै साल की थी? मैं भी, हाँ। सही मेरा मौसा भी गया, तो बुझ जाए तो। को मेरा, मेरी दादी दिखा कम कर दादू। फिर भी ये चली गई। फिर मेरे धोरै फोन आ गया मेरे वानू सेठ का, बोल्या, "थारी पोती आज याद कर रही है तमने।" मखा, मैं पहले ही करड़ी होई लागी रहूँ, अड़े रुआ और की। मखा, आँख्या में पाणी आवे और अपना उससे बात करूँ, पोता मखा रुआ होगा दादी ने। अर याद का भी इसा करड़ा रोला हो जाए है मेरा ही। बालक कतले कोई आऊँ को ना उड़ै, नानी सै माँ सै, इसी याद आ जाए जब माँ कसूती है करड़ी। अर दिन भी कई हो गए के याद कराओगी, याद भी लकड़िया जांदा न जाया जांदा न, टेम पूरा हो लिया। फिर उस तै बात करके न झाल भोला सा हो गया इतना। मखा ल्याए खाट खड़ी कर दूँ, ये लत्ते लाते तार ले जा, जूते धो रखे थे, ये तार लियो। और फिर मखा लाइट लुइट जला जाऊँ, अड़े सारा ही काम न वार होगी। मखा आज तो बैठी बैठी बोल्या बातड़ी अर घर उजड़ी अर काम के है, कुछ भी नहीं, दो रोटी पोणी अर खाणी अर वो दो कासण मांजणे। फिर न्यू लाइट हो तो लागी रो, लाइट चली जा ना तो फिर मुश्किल हो जा, अंधेरा हो जा। उसमें फोन की बैटरी चार्ज की न करना पड़े फिर सारा काम। अर अंधेरे में फिर भाई डर सा भी लाग गया एक माणस ने। फिर घरां आके न रोटी बनाई, खाई, अर फिर मखा ल्या साथ साथ इन कासणा भी मांज दो, कासण हो रहे थे बहुत घणे। खुद देख के न्यू सोच मानू, एक लुगाई सै घर में मखा र, फिर कासण कितने हो रहे, तड़के लग के पड़े थे। काम लाग रही, बस टेम सा ही कोनी मिल्या। रोटियां का था एक दो तो, और फिर दिन में चाचू बनी हुए थे, फिर सांझ के बनाई खाई हुए हो गए, न्यू करके घणे हो गए। भर दिया छाबड़ा ठाडा, मखा कासण पांडा नहीं छोड़ेंगे, चाहे एक माणस हो, चाहे दो चार हो, उतने ही होणे सै। मखा फिर ताता पाणी तक के वार लाग दिन, ताता पाणी धर दूँ हीटर पर, अर घाल की बाल्टी में बैठ की ना अपना एक बैठ की काम करण आला मजा भी न्यारा है उस। आजकल चाल तो पड़ा है सिस्टम खड़े खड़े का ये सारा, फिर माणस की या त्या होली है इसमें, खड़े खड़े पायां में खून उतरे आवे। अर बैठ के तो इसा तो आराम सा मिलेगा, देही न भी पायां न भी, अर फट दे काम हो जाएगा। अर सींक स्यांक काम तो भी खड़े होके ये करना पड़ेगा काम। चलेगा फिर न्यू ये कपड़े बाहर ले तो ल्याए थे तार, वो घाम में सूख रहे थे। ये क्लिप भी अगले दिन तड़के की सांप की कांजली देख लियो। हाँ, हाँ। ये देखो, बीच वाली तो इसका मजा ली। अरे, या इतनी बड्डी फिर भी सै। हाँ, आधी रहेगी। ये कुतड़े भी क्या है ना, भी कौन छोड़ने। मैं तो मखा चून चान धर रख्या, सुमित्र ने घाल की गाजर धरी है मखा अड़े। यो के सौदा सै यो है। हाँ, नीचे का बड़ गए। हाँ जी का जी तो होए है, वो फलानी दकड़ी बात, ए कती कांजली सी सै। हाँ। हाँ। इसका मुंह मां आड़ तई की थी यार। हाँ, आड़ तई की थी। जुल्म। बता। गंगा आगी गंगा। राधा। राधा है। गंगा इस तो बड़ी है। ए, तम कुणसी के हो, मन्ने नहीं थारे नामां का बेरा पड़ता है। सही मोटी ठाडी है खागड़ की ढाल। निको सी खागड़ सा नहीं खाता। न्यू देखी कोनी के है यो। बड़न कोन देणी थी के? पकड़ ली कंता ने बहू। बहू न पकड़ियो, बोले बहू आवे। खोलूं के? ना, बड़गी, सीधी है, बड़गी। हाँ। ले। के करड़ा आंगा ला रही सै। काटण का हो रहा, हाथ लागण दे। अरे, तैं ये कोनी काट दी, क्या ही पड़ेगा मौसी? काम कुम करके। अच्छा। क्या मैं ल्याऊं? इस हाथ में ही खा ल्याऊं। के गोसे? हाँ, तो सारी तोड़ दी। नीचे का। हाँ, खुआ दी। ये बेबे, आड़ै तो ठरकी मरण का काम है तेरा, घरां कोई धर्म नहीं खड़्या होण का। कसूती लागत न बाण पड़ ली। हाँ। और फिर घणी गर्मी में ना सुआ मेरी आँख बळण लाग जा, चोटी। हाँ। देखे क्यूकर पड़दे हाल हैं। शाम ने इतनी में रखी वो गाजर दो ठुक खा तो लिए, मेरा बळ गया कालजा, कसूता ही उल्टी भी लग गई। इतनी मिर्च थी? खा के देखे थी। जी भी। मन्ने भी दे दे, एक मुँह खा था रे। दी देख रोटी एक मुँह, वो देख। थी स्वाद है, फिर मेरा उल्टी पड़ी न्यू। स्वाद में कुतिया मांड में डूब के पीएगी, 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 घणा पेट बड़ा होगा, उसको मैं तो गुड्डी तो एक टूक में मर ली। घणा भी कोनी पिया। कंता गेल तो ये काम करे। हाँ, ये ठाठ लेगी। हम तो सही में गर्मी के पता।